हेलो दोस्तों, राम राम भाई, मैं आपका अपना विकास। तो भाई जय गौ माता की। आज आपां हो गए थे रेडी अपने न्यू ब्लॉग के लिए। तो आपां तैयार होकर भाई शीशे के आगे देख्या, टोपा टापा पहर के, तो फिर आपां ने बालक लेके जाने थे एक बार ड्यूटी पे जाण तै पहला डॉक्टर के। तो फिर इन तै मारा रुक्का, ये हो गए थे तैयार। तो भाई ये तैयार होने के बाद निकल लिए थे हम अपने बाहर के लिए। तो बाहर ये मस्ती करते हुए लिकड़े, तो ये बा नू कहने लग गया, भाई म्हारा भूविक पवार के मन्ने मोटरसाइकिल पे लेके चालो। तो इसने मोटरसाइकिल की जिद कर रखी थी। तो फिर मखा ना भाई, बाहर जाडा है और धुंध बहुत ज्यादा पड़ रही है प्यारे माणस, चाल गाड़ी में चालांगे। तो फिर यो मान गया मेरी बात ना, मन्ने गाड़ी की चाबी ठाई, इसकी मम्मी ने इसते पिराया टोपा, दिशु ने खोल्या गेट। आपां लिकड़ के बाहर देख्या, हो बहुत ज्यादा जाडा है भाई, और ठंड पड़ रही थी भयंकर वाली, तो धुंध भी पड़ रही थी। तो भाई आपां ने गाड़ी कन्ने देख्या तो कोई रात ने धुंध में अपनी गाड़ी का शीशा मोड़ के चल्या गया था, को भाई किसे कड़ गया होगा। तो भाई फिर आपां ने शीशा करके सीधा, और भाई साहब आपां ने मारा सल्फ गाड़ी में बैठने के लिए, और आपां चाल पड़े थे डॉक्टर की दुकान के ना, यू टर्न लिया। यू टर्न लेण दिए भाई साहब, आगे आपां ने एक छोटा सा पिल्ला दिख गया था धुंध में, और ये शिवाला आ गया था। तो हमने करया भगवान तै प्रणाम, और प्रणाम करके हम निकल लिए थे। और आगे जाके देख्या तो धुंध और बहुत ज्यादा गहरी होती शुरू चली गई थी। तो भाई साहब आपां देखते हुए धुंध ने तो चलते हुए, चलते रहे, चलते रहे। तो आगे आपां ने एक दुकान दिखी, यहाँ पे झंडे थे भाई तिरंगा, तो याड़े तै आपां ने एक झंडा भी लिया था, वो दिन में वीडियो में दिखावांगे आपने। तो फिर आपां पहुंच गए थे डॉक्टर के पास। डॉक्टर के पास जाके आपां ने बानू को उतारा गाड़ी से। गाड़ी में तै उतरते ही अपना शेर खान भाज लिया डॉक्टर की दुकान कन्या, क्योंकि इसका वैसे तो आराम था, फिर भी डॉक्टर ने बोला था कि भाई शाम ने या सुबह चेक करवा जियो। तो फिर हमने सोचा शाम ने तो आपां ड्यूटी पर तो हो जावां हां लेट, तो भाई सुबह सुबह ही चेक करवा ल्यां हां। तो आगे आज डॉक्टर की गाड़ी भी नहीं खड़ी थी, तो शायद क्या पता डॉक्टर मिले ना मिले, क्योंकि फोन भी नहीं मिल रहा था डॉक्टर का। तो भाऊ इक्का निकल गया था या जूता, तो ये फिर आ गया जूता। फिर आपां अंदर चाले, अंदर जाके देख्या तो डॉक्टर था नहीं, यो भाई था डॉक्टर का भाई। तो इसने चेक करा, इसने चेक करके बताया कि ना भूविक ठीक है। तो हम वापिस निकल लिए थे, क्योंकि दवाई तो म्हारे पास रखी थी, बस खाली चेक करवाना था। तो आपां फिर चेक करवा के चलते हुए वापिस गाड़ी में बैठने की अपनी फुल तैयारी हो गई थी। तो यो रेस मार के दिखावै था, कहता पापा मैं रेस मार के दिखाऊंगा आपने, मैं दौड़ लगाता हूँ। मखा चलो दौड़ लगा के दिखाओ। तो इसकी मम्मी आगे आगे चल पड़ी थी, तो यो पीछे से भागने की फुल कोशिश कर रहा था। तो इसने भाजने का भाई गाड़ी कन्या, ये देखो तुरड़ मुरड़ के भाग रहा था, कि मम्मी से पहले जाके गाड़ी में बैठूंगा। तो फिर इसकी मम्मी ने खोल दी खिड़की, फिर आपां चल पड़े थे बैठ के गाड़ी में वापिस। तो इसकी मम्मी ने बताया कि आपां ने आज एक बार टेलर के भी जाना है, क्योंकि आपां ने सूट दे रख्या काफी दिन तै, तो वो सूट सिल गया होगा। तो इनके पास फोन आ गया था कि बहन जी सूट ले जाओ। तो फिर आपां पहुंच गए थे आड़े जाके टेलर की दुकान पे। टेलर की दुकान तै पहला एक गलत गली में बड़ गए थे, तो फिर वापिस बैक करके आपां तो जाके टेलर की दुकान पे या राजी हो रही थी, क्योंकि इसका सूट मिलना था। तो फिर आपां ने जाके मारे उड़ै ब्रेक गली में, तो फिर टेलर की दुकान पे या उतर के भाजती हुई, मटकती हुई भाज के गई, क्योंकि आज इसका सूट नया तैयार हो गया था एक। तो फिर या सूट लेके आई उड़ै तै भाई। तो इतने जब तक आपां ने सोचा टाइम पास कैसे करेंगे, तो हमने टाइम पास करा अपने भूविक के साथ, इसके साथ मस्तियाँ शुरू करी। यो हर बात पर कहता, ना, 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 मैं यो उतरूंगा, मैं उतरूंगा, मैं उतरूंगा। तो दिशु इसतै कह रही थी, जय सिया राम बोल, पहला जय गौ माता की बोल, जिब तारूंगी गाड़ी में तै। तो यो मान नहीं रहा था, इसने बनाया मुंह। तो फिर यो कहता, पापा तार दो। मखा नहीं भाई, नहीं उतरेगा, बाहर जाडा है। तो ये दिशु तै कहता, बहन, बहन, बहन। तो यो मक्खन लगा रहा था, तो मक्खन दिशु का काम नहीं आ रहा था, क्योंकि दिशु अंगड़ाई ले रही थी, नींद में थी। दिशु ने इसका मक्खन कोई सुण्या नहीं। तो फिर इसतै दिशु ने कही, पहला जय बम भोले बोल, ये बोल, वो बोल। तो यो बोल नहीं रहा था। फिर इसतै मैंने कहा, भाई तू एक बार बोल दे, फिर दिशु उतार देगी। तो इसने बोला, जय सिया राम। तो वही जिद करता हुआ चल रहा था, बैठा था। तो मतलब फिर इतनी वार में इनकी मम्मी आ गई थी, तो आपां मार के सल्फ अपनी गाड़ी में चाल पड़े थे। तो चलने के बाद अपने घर का आगे जाके देख्या तो अपनी गौ माता वेट कर रही थी, गौ माता पहुंच गई थी। तो आपां ने इनते दी रोटी, इसका लिया आशीर्वाद। पर या एक रोटी में नहीं मान्या करे, या दो रोटी खा के जाया करे, दूसरी रोटी फिर लेके आई। तो इसने रोटी दी, तो फिर इसका लिया आशीर्वाद। फिर आपां बैठ लिए थे ड्यूटी खातर मोटरसाइकिल पे। तो बानू देखण लाग रहा था, इसतै बाय बाय करण लाग रहा था। तो आपां ने काढ़ी अपनी मोटरसाइकिल और अपनी गौ माता चल पड़ी थी आशीर्वाद दे के। तो आपां अपनी मोटरसाइकिल पर रेडी हो गए थे, मास्क मुस्क लगा के, और आपां ने बैग करया सेट, बैग सेट करके और आपां ने मारा सल्फ, आपां पहुंच गए थे ऑफिस। ऑफिस जाके देख्या, ऑफिस के सामने म्हारे चौक पे भाई यो झंडा लगाया था। या झंडा लगा के तीन चार आदमी अपने चले थे, तो आपां भी अपनी गाड़ी में बैठे थे। तो वहाँ आपां ने भी एक बार रस्म पूरी करी झंडे का हाथ जोड़ने की, तो वो करके आपां भी अपनी गाड़ी में बैठ के चल पड़े थे। फिर अपन जाना था कहीं और। तो दिन में ये आ गई थी अपनी दिशु की बेटी की वीडियो। ये अपन झंडा परचेज किया था, तो ये झंडा लेके दिशु अपनी छत पे खड़ी थी और एक डंडा लगा कर इन्होंने झंडा लगाने का वो किया था। तो फिर जब तक ये दिशु कह रही थी, "मेरी ऐसे फोटो खींचो, ऐसे वीडियो बनाओ, डंडे में बाद में लगाना।" तो जब तक दिशु कह रही थी, "मैं ऐसे वीडियो बनाऊंगी," क्योंकि इसने यूट्यूब पे किसी और की भी वीडियो देखी होंगी झंडे के साथ ऐसे ऐसे। तो हमारी ये बेटी इस चीज़ पे, सोशल पेज पे थोड़ी एक्टिविटी ज़्यादा देखा है, तो वही सेम करे है। तो इसने भाई ऐसे ऐसे वीडियो बनाई। और हमारा भूविक पवार भी छत पे ही था, पर वो कबाड़ी आदमी है, वो इन चीज़ों पे थोड़ा ध्यान कम ही देवे, क्योंकि वो बच्चा है। वो तो भाई साहब अपनी मस्ती में मस्त है। ये देखो भाई साहब, वो तो कदे नून ते नून कबाड़ ठाणा उसने। ये कबाड़ी है, ये कदे फट्टा ने नून ते नून ठाओगा, कदे इन पे बैठेगा, कदे इन पे नून ते नून ठा ठा के धरेगा, जय सिया राम बोलता रहूगा, ठांदा रहूगा। इसने भाई साहब ये देखो, न्यू करेगा, "जय सिया राम," ठा लिया भाई, लो भाई, जय सिया राम, ठा लिया, ठा लिया। तो इसकी वीडियो आ गई थी, तो अपन इसमें एडिटिंग करी रही है, अपनी बागवानी है। इसमें अपन भाई 5, 7, 10 पेड़ फूल आगे लगा रखे हैं। मौसमी फूल तो है नहीं, ये सीजनी फूल है एक आधा पेड़, जैसे अब सर्दी के हैं, ये है, तो अभी इन पे कम ही फूल आ रहे हैं। तो हमारे भूविक ने तैयारी करी माटी खाण की। तो भाई सारे भाइयां ते एक और भी था कि जो वीडियो ने देखा है भाई, कमेंट में यो बताइयो, मनी प्लांट अपना सूख का है, इसमें कोई खाद दवाई की अगर किसी भाई ने बेरा हो तो बताइयो। वैसे तो हम इनमें खाद डाल देनी, हम डाला गोबर की खार ल्या के कुरड़ी आली, गौशाला में तो अपना गाय का गोबर लिया करा भाई, उन्हें सुखा के, और वो ही डाला हाँ। फिर भूविक ने लगाया मक्खन। देखो मम्मी उधर से उधर कि भाई इनका ध्यान भटक जाए और मैं मिट्टी खा लूँ, तो इस पे ही अपना फोन का फोकस रहा है। ये भाई पीछे अपने खेत हरियाली है, बड़ा मतलब शुद्ध हवा आवे है भाई, बहुत बढ़िया लगा है। सवेरे घूमण भी जावा हम उधर, और खेता का एरिया बढ़िया मस्त आवे। ये अपनी तुलसी माता थी, चुंदड़ी उढ़ा रखी थी भाई, ठंड के कारण बची रहे, छत पर रखी ना। फिर ये भाई साहब भूविक ने शरारतें शुरू कर दी, साथ में दिशु ने भी। और फिर भूविक को थोड़ा सा, ये सूर्य महाराज निकला हुआ था, तो आज भाई छत पे ये मस्ती कर रहे थे। भाई धूप लगानी भी जरूरी है ना, कि 2-3 दिन में ठंड में निकली है धूप, तो आज इसलिए इनको छत पे चढ़ा रखा कि भाई चलो थोड़ी देर धूप में खेल लोगे तुम भी, और धूप लग जाओगी। तो ये देखो भाई बंदर म्हारा रस्सी ने काटा है मुंह तर, ये छोड़ दिए एकदम, और दिशु के मुंह पर लगी होती, तो दिशु ने पकड़ रखी थी हाथ में, इसलिए दिशु पे छाली नहीं लगी इसकी। और ये शरारतें करता हुआ देखो कोने में भाज गया है, आके मिट्टी खाऊंगा। तो फिर इसकी मम्मी साथ के साथ फोन लेके वहीं पहुंच जाती, कह रही तेरी वीडियो बन रही थी, इसने बनाया उल्लू। कह रहा था देखो पीछे पीपी चल रही, क्योंकि इंटरनेशनल हाईवे अपने मकान के पीछे कही है भाई। तो ये उल्लू बना रहा था कि ये देखो पीछे भाई, पीछे, पीछे देखो पीछे, तो ऐसा कुछ नहीं था। तो भाई सारे भाई आती हैं, हम तो यही कहा कि भाई अपने बच्चों के साथ मस्त रहा करो, खेलते कूदते रहा करो। फिर दिशु ने दिखाया कि ये देखो मेरा फूल दिखाओ, तो भाई जो मैंने फूल लगाया था, तो ये दिखाया दिशु का फूल, भाई ये रेड कलर का था और एक ये वाइट कलर का। इस लड़की ने भाई एक ही छोटी सी टहनी लगाई थी, और ये देखो परमात्मा की दात, ये देखो फ्लावर आ गया इस पे, ये बड़ी खुश हो रही थी। भाई मस्त फूल है, और भाई इसका नाम भी बता दियो कमेंट में अगर किसी भाई ने बेरा हो। तो ये देखा था भूविक परली साइड मिट्टी खाना शुरू कर रहा था, और इसको थोड़ा सा भाई इसकी मम्मी ने डांटा कि भाई तू इधर आ जा, इधर आ जा, मिट्टी मत खा। तो यो रूस गया था और यो पड़ गया था गद्दे के ऊपर। ये देख लो भाई, इसकी मरोड़ भी म्हारे पै ये भारी पड़ा है। फिर ये दिशु इसको बताने लगे, "आजा झंडा ठा के खड़े होवांगे।" फिर ये भाई साहब आंटी के घर चले गए थे छत पर तै, झंडा झुंडा लगा के फिर इन्हें जाके अपनी आंटी के घर जाके उड़े करी मस्ती। ये बड़े भाई का मकान है, तो भाई इस करके ये जाल लगा रखा है ऊपर मोंटी का, कोई जाल है ये ऑक्सीजन का, तो ये इसके ऊपर चल के दिखावा था, कदे नून ते नून उछाली मारा था, कदे नून ते नून बंदर बन रहा था यो। तो इस ते कहा भी थे भाई, आजा तेरा पाँव पू फंस जाएगा, पर यो कड़े मानना था, कदे नून ते नून, कदे नून ते नून, और यो मिट्टी के बहाने ढूंढया करे, इसलिए इसके पीछे पीछे फोन रखा हम, कि भाई फोन में वीडियो बनेगी, तू मिट्टी खाओगा तो डॉक्टर ने दिखावांगे। फिर आ गए थे शाम ने ये वापिस घरा, मतलब 2-2:30 बजे। तो फिर इन्हें बहस करनी शुरू कर दी कि मैं छत पे चलो, मैं तो जाल पे जाऊंगा, छत पे ले चलो, मुझे छत पे ले चलो। तो फिर यो बैठ गया था रूस के अड़े जीने में। तो इसकी मम्मी ने बोली, "भाई तू बैठे रह, बेशक हम तो तने छत पे लेके नहीं जाते, बेशक बैठा रह।" तो यो मुंह बना के बैठा था ये पेड़ा के में। फिर इसकी मम्मी ने इसके थोड़ी ही करी गुदगुदी, अक भाई यहाँ से हैगा। फिर यो हंस के कहने लग्या कि भाई ना, मन्ने खिलौने दे दो, अंदर में जाके यो करूंगा, मैं वो करूंगा। अकी प्रोमिस करो, प्रोमिस करो भाई। आजकल ये प्रोमिस चाल गए, म्हारे टाइम पर तो भाई जूत चाल्या कर दे। इब ये प्रोमिस चाल गए ना, म्हारे टाइम पर तो खोसड़ा बजया करता। घात में घात काढ दिया करदे, माँ बाबू और ताऊ ताई। तो भाई सबके और कमेंट में बताइयो, एक तो बालकां तै बहुत प्यार करां भाई, अपने टाइम पे वो ही देसी प्यार था, बड़ा मजा आवे था। तो फिर यो भाई भैंस सी मतलब रूसा मनाई ही इनकी मम्मी, के बेटे की होगी थी खत्म। तो फिर इनने भाई कोशिश मना मनू के करी। तो आपां पहुंच गए थे शाम ने घरां, तो आपां ने पूछा भाई आज के बना रख्या था, तो आज बन रखे थे दम आलू फोड़ के। तो मन्ने कही भाई मेरी तो प्याज टमाटर की बनाऊंगा मैं चटनी। तो आपां ने करी प्याज टमाटर की चटनी की तैयारी। नून तो मैडम ने शुरू करी गरम गरम फूलती फूलती रोटियां की तैयारी। और यो म्हारा भूवी कुमार बैठा था बहस करके भाई स्लेब के ऊपर। ये बहुत शरारती बच्चा है हमारा, कहीं भी चढ़ सकता है। तो इस करके इसकी शरारतों को देखते हुए, मद्देनजर रखते हुए, तो यो स्लेब के ऊपर बैठा यो कर रहा था गड़बड़े, कदे यो चून खिंडावे था, कदे चिमटा, कदे बेलन। भाई इसकी मस्तियां ने देखते हुए हम तो भाई अपना चटनी का इसमें प्रोग्राम भूल गए थे, पर इसकी मस्ती जरूर देख रहे थे। कदे यो टीके लगावे था, ये चून ने ठा ठा के चोटी में भर भर के, कदे अपनी मम्मी के हाथ में बेलन खोस ले था, कदे चिमटा, एक चीज देवा था तो एक खोस ले था। तो बड़ी मस्ती में बड़ा मजा आ रहा था। तो इसने बोला साहब जी ने कि मेरे को पानी की पिलाया जाए, तो हमने भाई पानी पिलाने को इसके लिए बोला। तो फिर इसने मुंह बना लिया और बेलन खोस लिया था, फिर यो रूस गया था। फिर आपां ने इसती पानी पिलाने की तैयारी करी, तो पानी ये दिसू आ गई थी। तो यो पानी भाई साहब पीता अपने स्पेशल गिलास में, इसके लिए गिलास ले रख्या है। तो आपां ने इसमें पहला घाल्या गरम पानी, फिर घाल्या थोड़ा ठंडा पानी। तो आपां ने इसती दिया पानी पिलाने का प्रोग्राम और इसने पानी पिया। तो सारे भाइयां ने आज के ब्लॉग समाप्त की करते हैं। तो सारे भाइयां ने राम राम।